साथ में हवे सीजी मितान करके, और ये अभी छोटे हे भाई हा, और तो भाई ला बिल्कुल सपोर्ट करहू। हर छत्तीसगढ़िया अपन टैलेंट ला दिखाए के कोशिश करत हे, तो हर छत्तीसगढ़िया ला सपोर्ट करहू, ताकि हमर छत्तीसगढ़ बहुत आगे जाए, हिमालय में मत भाई। सबो कोई ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ और प्रणाम। मोर जर्नी मतलब पहले से मोला लगत रहिस कि मतलब लिखे के शौक हे मोर, हमेशा से लिखथों मैं, हाँ, कविता लिखथों, छोटे मोटे कहानी वगैरह लिखथों, लेकिन ओला प्रेजेंट करे बर आदमी चाहिए। जो मैं दोस्त मन ला बोले तो प्रेजेंट नहीं कर सके, जैसे मैं लिखे हूँ वैसे करके। तो फिर मैं कोशिश करे, मोला एक्टिंग वगैरह आए नहीं, लेकिन आज वो कहानी ला प्रेजेंट करथों सामने वाला तो पहुँचथे तो मतलब बहुत अच्छा लगथे, तो वही एक्टिंग बोलथे बस। और 2016 से मैं, 15-16 से स्टार्ट करे रहेंव एला, और अभी जाके सब आदमी पास पहुँचत हे। मोर काम ही हंसाना गुदगुदाना हरे आदमी ला। बहुत अच्छा लगथे कि पूरा छत्तीसगढ़ के जनता इतना पसंद करत हे, और मोर हमेशा दिली ख्वाहिश हावे कि मैं सब कोई ला हंसाऊँ करके, और जब तक जिंदा रहूँ तब तक सब कोई ला हंसाए के कोशिश रही। सीजी पबजी, अभी के युवा जनरेशन मन हा लगभग एक के आड़ में सब कोई खेलथे, तो हमन ह कंटेंट तो खोजते रहथन हमेशा, आदमी कैसे हंसे करके। और हमर तर ज़्यादातर युवा मन देखथे हमर वीडियो मन ला, तो ओमन ला हंसाए गुदगुदाए बर पबजी ला कंटेंट ला ढूंढेन। और ओमे पबजी तो मैं खेलों नहीं पहली बात तो, और मोला आए भी नहीं। हाँ, फिर का हे, ओमे भैरा काका ला ऐड करेन, हमका ढमका ला ऐड करेन, सब कोई हंसी मजाक करेन। 4-5 दिन ले वीडियो देखे हूँ मैं पबजी के, कैसे खेलथे, का करथे, फिर ओकर बाद वीडियो बनाएंव और बाकी सब कोई ला पसंद आइस। वीडियो बनाए बर सबसे पहली चाहिए कैमरा, जो मोबाइल में हो जाथे, माइक मोबाइल में हो जाथे। मैं एकदम सिंपल करथों, जो घर के लोकेशन हे वहीं करथों, और छोटे से मोर मोबाइल हे, मोबाइल भी दिखा देथों। बहुत ही लक्की मोबाइल हे, बहुत दिन से हावे मोर पास हे। एकरे से भाई स्टार बने हे। स्टार मत कहो मोला, मैं आप मन के भाई हूँ। स्टार हे भाई। तो कैमरा के जरूरत पड़थे और साथ में चाहिए ग्रुप, जेकर से हमन हा वीडियो बना सकन। तो मोर पास ग्रुप रहिस हे, लेकिन भाई मन के सबके अपन अपन काम रहिथे। कोई नांगर फांदे जात हन, उहाँ जात हन, भाई आज काम हे, तो ओकर से का हे, मैं जो सोचे रहूँ ना, ओला पूरा नहीं कर सकूँ। तो फिर मैं का सोचे, बीबी के वाइन्स हे, इंडिया लेवल में हावे बीबी के वाइन्स, मैं ओकर फैन हरों और ओकरे कॉपी करके मैं, हाँ, काबर खुद कर लेथों। खुद के ऊपर भरोसा करो, बाकी सब चीज़ हो जाही। और कोशिश करे हूँ भैरा काका बने के, बिड़ू बने के, छोटे घुंघरू, अमका ढमका सब करके आप मन हंसाए गुदगुदाए के प्रयास रही और हमेशा रही। संगवारी हो, फकफका बनाए के मकसद ये रहिस हे कि हमेशा आप मन मोला हंसत गुदगुदात देखथो, तो मोला भी चाहिए रहिस हे कि कुछ थोड़ा सा सीरियस रोल आदमी मन ला दिखा सकूँ। वो मोर बर हरे कि मैं उतनापन कर सकथों कि नहीं ले करके। तो फिर लड़की खोजे के चालू होइस, तो फिर लड़की मिल गई हमर तीर में। हाँ, टोनही खोजना मांगता मतलब। क्या बोले? रितिका यादव, रितिका यादव करके मिलिस। पेंटिंग मोर बचपन से शौक हरे और मोर पिताजी भी पेंटिंग हर करथे, मूर्ति बनाथे, तो मैं बस पैतृक देन हरे सब। अगला पेंटिंग और बनने वाला है। नहीं, मैं एकदम सिधवा। अभी अभी देख कन बाढ़े हूँ, नहीं तो बठवा रहे हूँ मैं। मोर स्कूल में जाके पूछ लूँ, मैं पढ़ाई में अच्छा रहे हूँ, लेकिन फेल होत रहे हूँ। और फिर पढ़ाई छूटे के बाद, पढ़ाई ला छोड़ दे मैं, हाँ, फोटो स्टूडियो करके खोले मैं 2009-10 में फोटो स्टूडियो को खोले हूँ। ओकर बाद वहाँ लगातार काम करे हूँ। फोटोग्राफी, वीडियोग्राफी करना मोर शौक हरे, बहुत अच्छा लगिस। ओकर बाद मोर पेंटिंग करना हे करके ना, भाई ले बिठा के दुकान में फिर पेंटिंग करे जात रहे हूँ। फिर वही बीच में टाइम मिल गए, 2-3 साल पहले मैं वीडियो बनात रहे हूँ, तो फिर बनाना चाहिए करके फिर स्टार्ट करे हूँ। तो आप सबका पहुँचिस, आप सब प्यार देव। आवाज़ हमारे भाई इतना बड़े स्टार है। फिल्म एल्बम बहुत जल्दी आही और मैं चाहता हूँ, जे हिसाब से मोला आदमी पसंद करथे, मोर स्टाइल से पसंद करथे, तो मैं अपन खुद से एक ठो पिक्चर देना चाहूँ। मोर टीम हावे भाई ओमी ठाकुर हे और बहुत झन हावे, तिकर मन से अपन जो नया चेहरा हे तिकर मन से लेके बनाहूँ टिकटॉक के हमर सुपर डुपर हीरो हीरोइन मन ला। तो संगवारी हो, आज हमन आ रहे हन गोबरा नवापारा के मीटअप में, बहुत ही अच्छा लगिस हे। और यहाँ टीम महाकाल। टीम महाकाल बहुत ही अच्छा ऑर्गेनाइज करे हे। सब कोई ला बहुत बहुत बधाई और धन्यवाद हमन ला नेवता देकर बर। और हमर बहिनी के सबसे बड़े योगदान हरे एमे। बहुत बहुत धन्यवाद। और कॉमेडी कहो यार, मैं तो एक ही झन दो तीन कैरेक्टर करता हूँ, तो ज़्यादातर नहीं बने, मैं वीडियो में ही दिखा सकता हूँ कॉमेडी ला। तो मोर अगला वीडियो के इंतजार करत रहो। ये दे बेंदरा चाप दिस।